Bismillahirrahmanirrahim. Lesson or Unit 2 Structural Organization of Life. Lecture number 3. हाणे हिन लेक्चर जे अंदरि असां कुझु साइटोप्लाज़्मिक ऑर्गेनेल्स उनजी स्ट्रक्चर फंक्शन ऐं कंपोजिशन जे बारे में पढ़ंदासीं. जीअं पोइ हिते असां सेल वॉल, सेल मेम्ब्रेन ऐं न्यूक्लियस जे बारे में पढ़ी आया आहियूं. छाजे कारण त उहे असांजा ॿ पार्टीशन्स या ॿ पोर्शन आहिनि सेल जे अंदरि. हिकिड़ो एनिमल सेल जी जेकॾहिं ॻाल्हि कयूं त सेंटर जे अंदरि हिकिड़ो अलॻि ऑर्गेनेल, मेजर ऑर्गेनेल जेके न्यूक्लियस चवंदा आहियूं उहो मौजूदु हूंदो आहे ऐं ॿाहिरों ॿ लेयर हूंदियूं आहिनि. सेल मेम्ब्रेन मौजूदु हूंदी आहे. इन केस ऑफ प्लांट सेल वॉल मौजूदु हूंदो आहे. त इन हवाले सां जेको नेक्स्ट पोर्शन आहे साइटोप्लाज़म, जेको असांजो सेल जे अंदरि मौजूदु हूंदो आहे. तक़रीबन उन साइटोप्लाज़म जे अंदरि 90% वाटर मौजूदु हूंदो आहे. इहो असांजो ट्रांसल्यूकेंट फ्लूइड पोर्शन हूंदो आहे सेल जे अंदरि, जेको प्लाज़्मा मेम्ब्रेन ऐं न्यूक्लियर मेम्ब्रेन जे विच में मौजूदु हूंदो आहे. ऐं उनमें काफ़ी जेके आहिनि साइटोप्लाज़्मिक ऑर्गेनेल्स मौजूदु हूंदा आहिनि ऐं ग्राउंड सब्सटेंस मौजूदु हूंदो जंहिंखे असां साइटोसोल्स चवंदा आहियूं. ऐं उन सां गॾोगॾु इहो हिकिड़ो असांजो साइट ऑफ मेटाबॉलिक रिएक्शन्स आहे. काफ़ी जेके मेटाबॉलिक रिएक्शन थींदा आहिनि सेल जे अंदरि, जे मिसाल तौरु प्रोटीन सिंथेसिस आहे, ग्लाइकोलाइसिस आहे, फॉर्मेशन ऑफ ग्लूकोज चऊं, या उन सां गॾोगॾु असांजो ब्रेकिंग डाउन ऑफ ग्लूकोज जेका माइटोकॉन्ड्रिया में असांजो जेको आहे ब्रेकिंग डाउन ऑफ ATP थींदी आहे. इहे ॿिया मैनी रिएक्शन्स जेके आहिनि सेम टाइम्स डिफरेंट रीजन्स ऑफ द साइटोप्लाज़म में थींदा आहिनि. त इहे असांजा फाइनल 7 जेके आहिनि मेजर साइटोप्लाज़्मिक ऑर्गेनेल्स: एंडोप्लाज़म रेटिकुलम, गाल्जी बॉडी, माइटोकॉन्ड्रिया, प्लास्टिड्स, सेंट्रियोल्स, राइबोसोम्स ऐं वैक्यूल. पर हिन चैप्टर जे अंदरि या हिन लेक्चर जे अंदरि असां जेके 4 मेजर ऑर्गेनेल आहिनि एंडोप्लाज़म रेटिकुलम, गाल्जी बॉडी, माइटोकॉन्ड्रिया ऐं प्लास्टिड्स जी एक्सप्लेनेशन कंदासीं. त फस्ट जेको असांजो एंडोप्लाज़म रेटिकुलम, त एंडोप्लाज़म रेटिकुलम जेको असांजो कॉम्बिनेशन ऑफ डिफरेंट वर्ड्स आहे. एंडो मीन्स इनसाइड, प्लाज़म मीन्स प्रोटोप्लाज़म ऐं रेटिकुलम मीन्स नेटवर्क. इनखे असां ईअं चई सघूं था पिया त इहो असांजो हिकिड़ो विद इन दी प्लाज़्मा हिकु असांजो जेको छा आहे प्रोटोप्लाज़म जे अंदरि हिकिड़ो असांजो नेटवर्क आहे. हिकिड़ो ॼार जेको आहे उहो न्यूक्लियर मेम्ब्रेन खां सेल मेम्ब्रेन जे विच में हिकिड़ो मुख़्तलिफ़ चैनल्स ते मुश्तमिल, ट्यूब्यूल्स ते मुश्तमिल हिकिड़ो असांजो नेटवर्क जेको आहे मौजूदु हूंदो आहे, जंहिंखे असां एंडोप्लाज़म रेटिकुलम चवंदा आहियूं. ऐं उहे जेके चैनल्स हूंदा आहिनि उहे असांजा न्यूक्लियर मेम्ब्रेन सां बि कॉन्टेक्ट में हूंदा आहिनि ऐं सेल मेम्ब्रेन सां बि कॉन्टेक्ट में मौजूदु हूंदा आहिनि. ऐं इहे जेकॾहिं जी कंपोजिशन जी ॻाल्हि कयूं त एंडोप्लाज़म रेटिकुलम असांजो हिकु कॉन्जुगेटेड मॉलिक्यूल्स ठहियलु आहे. कॉन्जुगेटेड मॉलिक्यूल्स लास्ट बि तव्हां सां डिस्कस कया आहियूं त अहिड़ो मॉलिक्यूल जेको 2 मुख़्तलिफ़ मॉलिक्यूल्स बायोलॉजिकल मॉलिक्यूल्स जो जेको मॉलिक्यूल ठहियलु हुजे उनखे असां कॉन्जुगेटेड मॉलिक्यूल्स चवंदा आहियूं. जंहिं मिसाल तौरु ग्लाइको प्रोटीन आहे त उहो असांजो ग्लूकोज ऐं प्रोटीन जी कॉम्बिनेशन आहे. त ईअं लाइपोप्रोटीन जेको कॉम्बिनेशन ऑफ लिपिड एंड प्रोटीन आहे. त एंडोप्लाज़म रेटिकुलम बेसिकली असांजे कॉन्जुगेटेड मॉलिक्यूल्स लाइपोप्रोटीन जो ठहियलु हूंदो आहे. ऐं इन जा जेके काफ़ी जेके आहिनि उहे बेनिफिट्स या असांजा जेके फंक्शन्स आहिनि विद इन दी सेल में. जेकॾहिं टाइप जी ॻाल्हि कयूं त एंडोप्लाज़म रेटिकुलम जा जनरली 2 टाइप हूंदा आहिनि. हिकिड़ो रफ एंडोप्लाज़म रेटिकुलम ऐं ॿियो जेको आहे स्मूथ एंडोप्लाज़म रेटिकुलम. रफ एंडोप्लाज़म रेटिकुलम खे असां ग्रेन्युलेटेड चवंदा आहियूं ऐं स्मूथ एंडोप्लाज़म रेटिकुलम खे असां अग्रेन्युलेटेड चवंदा आहियूं. त ग्रेन्युलेटेड मतिलबु त जंहिंमें दाणेदार स्ट्रक्चर ग्रेन्यूल्स मौजूदु हुजनि ऐं
जेको आहे असांजो ग्रेन्युलेटेड खां अॻु में उहो नन खे शो करे थो पियो। जीअं मिसाल तौर असां फस्ट चैप्टर में पढ़ी वियासीं आबायोजेनेसिस, मतिलबु त काफ़ी जाते वर्ड्स जे अंदरि इहे जेको आहे उहो कंहिं जेको आहे नन खे शो करे थो पियो। इन हवाले सां ग्रेन्युलेटेड मतिलबु त विदआउट ग्रेन्यूल्स, माना हे जेके आहिनि स्मूथ जेको आहे इनमें कंहिं क़िस्म जा ग्रेन्यूल्स मौजूदु न हूंदा आहिनि, ऐं रफ एंडोप्लाज़म रेटिकुलम ते असांजा ग्रेन्यूल्स मौजूदु हूंदा आहिनि, ऐं उहो जेको आहे असांजो राइबोसोम्स उनमें मौजूदु हूंदा आहिनि, जेके असांजा मेन जेको हुनजो फंक्शन आहे प्रोटीन सेंथिसाइज़ कंदा आहिनि। बाक़ी स्मूथ एंडोप्लाज़म रेटिकुलम जेके आहिनि उनजा काफ़ी जेके फंक्शन्स आहिनि, इम्पोर्टेंट जेको रोल आहे उहे असांजा विदाउट राइबोसोम्स हूंदा आहिनि, ऐं उहे असांजा स्टेरॉइड प्रोड्यूसिंग सेल्स, जी मिसाल तौर लिवर सेल्स, मसल सेल्स, फैट सेल्स, इन क़िस्म जे सेल्स में मौजूदु हूंदा आहिनि। त उहे जेके आहिनि काफ़ी जेके असांजा मुख़्तलिफ़ फंक्शन्स परफॉर्म कंदा आहिनि। जो लिवर सेल्स जे अंदरि, फैट सेल्स जे अंदरि, मसल सेल्स जे अंदरि, इहे असांजी विद द हेल्प ऑफ सनलाइट, त उहे असांजी बॉडी जे अंदरि इहे जेके फैट सेल्स असां चयोसीं त पिया कोलेस्ट्रोल जेको हूंदो आहे उन कोलेस्ट्रोल खे विद द हेल्प ऑफ सनलाइट उहे विटामिन डी में कन्वर्ट कंदा आहिनि। त ज़ाहिर ॻाल्हि विटामिन डी असां वठूं था पिया सारे जे दौरान, त विटामिन डी मां असांखे सनलाइट मां विटामिन डी मिले थी पई, पर बेसिकली सन जी मदद सां असांखे विटामिन डी नथी मिले, पर एक्यूमुलेशन ऑफ द ये कन्वर्जन ऑफ द कोलेस्ट्रोल इनटू विटामिन डी थिए थो पियो। त इन जे लाइ असां चवंदा आहियूं त भाउ असां विटामिन डी जेको सन वठूं था पिया, त बेसिकली सन असांखे विटामिन डी नथो ॾिए, उहो सिर्फ़ु कोलेस्ट्रोल खे कन्वर्ट कंदो आहे असांजी बॉडी जे अंदरि जेको आहे विटामिन डी जे अंदरि। त इन हवाले सां एंडोप्लाज़म रेटिकुलम जेके आहिनि उहो असांजा काफ़ी उनजा फंक्शन्स आहिनि। मेन फंक्शन जेको आहे इहो असांजो हिकु पैसेज प्रोवाइड कंदो आहे RNA जेको न्यूक्लियस जे अंदरि मौजूदु हूंदो, छो जो असांजी बॉडी जा जेके काफ़ी एक्टिविटीज़ आहिनि उहे RNA जेके आहिनि अंडर द सुपरविजन ऑफ DNA जेको आहे उहो छा कंदो आहे, परफॉर्म कंदो आहे। हाणे जेके इंफॉर्मेशन्स RNA खां DNA खे मिलनि थी पियूं, त उहो RNA वरी न्यूक्लियस मां साइटोप्लाज़म में अचे थो पियो, त उहो विद दी हेल्प ऑफ या उनखे जेको पैसेज मिले थो पियो उहो केयर प्रोवाइड करे थो पियो एंडोप्लाज़म रेटिकुलम। ऐं इन सां गॾो गॾु असांजे फ्रॉम द आउटर जेको आहे सेल टू इंटर ऑफ द सेल जेको आहे ॿाहिरियां खां जेके मुख़्तलिफ़ मटेरियल्स अचनि था पिया त साइटोप्लाज़म खां या सेल मेम्ब्रेन खां, उहे असांजे न्यूक्लियर मेम्ब्रेन में या विद इन दी सेल मेम्ब्रेन या साइटोप्लाज़म जे अंदरि काफ़ी जेके असांजा ऑर्गेनेल्स मौजूदु आहिनि, उन ऑर्गेनेल्स खे काफ़ी जेके कंपोनेंट्स प्रोवाइड करे थो पियो, उहो एंडोप्लाज़म रेटिकुलम जो फंक्शन आहे। त मेजरली असांजो ट्रांसपोर्ट ऑफ द मटेरियल जेको विद इन दी सेल आहे उहो हिन चैनल्स जे मुताबिक़ जेके एंडोप्लाज़म रेटिकुलम जे अंदरि मौजूदु हूंदा आहिनि उनजी मदद सां थिए थो पियो। इन सां गॾो गॾु उहो असांजो सेल खे मैकेनिकली सपोर्ट प्रोवाइड करे थो पियो, छा ॾेखारण त इहे असांजा हिकिड़ा चैनल्स आहिनि विच एक्सटेंड फ्रॉम द न्यूक्लियर मेम्ब्रेन टू सेल मेम्ब्रेन, जेका उनखे मैकेनिकली सपोर्ट ऐं उन सां गॾो गॾु उनजी शेप खे बि मेंटेन कंदा आहिनि, ऐं इहे जेके हार्मफुल जेके इफेक्ट्स उनखे डिटॉक्सीफाई बि कंदा आहिनि, या ड्रग्स वग़ैरह जेके माण्हू वठे थो पियो उनखे डिटॉक्सीफाई करे एक्सपिल आउट बि करे छॾींदा आहिनि। त इन जे लाइ इहो असांजो मेजर जेके ऑर्गेनेल एंडोप्लाज़म रेटिकुलम इहो असांजो ॿिन्ही क़िस्म जा सेल आया, उहो एनिमल सेल हुजे या प्लांट सेल, उनमें मौजूदु हूंदा आहिनि। उन सां गॾो गॾु असांजो नंबर सेकेंड जेको आहे गाल्जी कम्पलेक्स। ठीकु, गाल्जी कम्पलेक्स असां गाल्जी बॉडी चवंदा आहियूं, त इहो गाल्जी कम्पलेक्स या गाल्जी बॉडी बेसिकली इहो सेल जे अंदरि कैमेलो गाल्जी नाले साइंटिस्ट जेको आहे उन डिस्कवर कयो हुयो। इन जे लाइ असां उनखे गाल्जी बॉडी बि सॾींदा आहियूं, ऐं उन सां गॾो गॾु इन गाल्जी बॉडी जा बि वेरियस जेके फंक्शन्स आहिनि, इहे छा आहिनि, असांजे सेल जे अंदरि हिकु ॻोथरियुनि वारी कार स्ट्रक्चर हूंदी आहे, हिकु केनालिकुलर सिस्टम्स विद सेक्स, मतिलबु त सेक्स चइबो आहे ॻोथरियुनि खे, ऐं केनालिकुलर हिकिड़ो सिस्टम मौजूदु हूंदो आहे जीअं एंडोप्लाज़म रेटिकुलम, त इन जे अंदरि बि केनाल्स मौजूदु हूंदा आहिनि। ऐं गाल्जी कम्पलेक्स जेके आहिनि जनरली एनिमल जे अंदरि सिंगल हिकिड़ी बॉडी मौजूदु हूंदी आहे, वेरियस प्लांट इन केस ऑफ प्लांट जेके आहिनि उहे गाल्जी बॉडीज़ जेके आहिनि उहे हिक खां वधीक बि थी सघनि थियूं पियूं।
त इन हवाले सां ये बेसिकली छा सेट ऑफ स्मूथ मेम्ब्रेन्स आहिनि जेके असांजे स्टैक्ड हूंदियूं आहिनि फ्लैटेंट ऐं उनजे अंदरि हिकु फ्लूइड फिल्ड जेको आहिनि उनमें छा हूंदा आहिनि वेसिकल्स या सेक्स मौजूदु हूंदा आहिनि जंहिंजे अंदरि कार्बोहाइड्रेट प्रोटीन ऐं एंजाइम्स मौजूदु हूंदा आहिनि बेसिकली जेका असांजी राइबोसोम्स जी प्रोटीन सेंथेसिस जेका फंक्शनिंग हूंदी आहे जेका शइ उहो प्रोड्यूस करे थो पियो त हे काफ़ी जेके मटेरियल्स खे विदिन दी सेल जेको आहे उनखे छा करे थो पियो मटेरियल्स खे पैकेजिंग बि कंदो आहे मटेरियल्स जी कलेक्शन बि कंदो आहे ऐं उन सां गॾोगॾु जॾहिं काई सेल खे काई शइ जी ज़रूरत हूंदी आहे त उनखे उहो डिस्ट्रीब्यूट बि कंदो आहे त माना हिकिड़े क़िस्म जो हिकिड़ो विदिन दी सेल में हिकु पैकेजर बि आहे कलेक्टर बि आहे ऐं डिस्ट्रीब्यूटर बि आहे छाकाणि जा वेरियस फंक्शन्स आहिनि सेल जे अंदरि जेके काफ़ी सेल जूं सीक्रेशन्स ईंदियूं पियूं उनजी पैकेजिंग बि कंदा कलेक्शन बि कंदा ऐं डिस्ट्रीब्यूशन बि जेको आहे असांजी गाल्जी कंप्लेक्स या गाल्जी बॉडी कंदी आहे ऐं इनखे असां गाल्जी जेको आहे बॉडी इन जे लाइ चवंदा आहियूं त छाकाणि त इनखे कैमेलो गाल्जी नाले साइंटिस्ट जेको आहे डिस्कवर कयो हुयो ऐं उन सां गॾोगॾु असांजे प्लांट ऐं इन केस ऑफ लोअर इनवर्टिब्रेट्स असां गाल्जी बॉडी खे डाए साइटोसोम बि छॾींदा आहियूं ठीकु उन हवाले सां असांजो लास्ट नंबर 3 जेको आहे सेल ऑर्गेनेल उहो आहे असांजो माइटोकॉन्ड्रिया ठीकु माइटोकॉन्ड्रिया इनखे सिंगल असां माइटोकॉन्ड्रियन बि छॾींदा आहियूं ऐं इहे जनरली असांजा जेके आहिनि उहे रॉड लाइक या बीन शेप्ड ऑर्गेनेल्स मौजूदु हूंदा आहिनि इहे बि असांजा एंडोप्लाज़्म रेटिकुलम या न्यूक्लियस वांगुरु डबल मेम्ब्रेन मौजूदु हूंदा आहिनि ठीकु इनर मेम्ब्रेन जेका जी हूंदी आहे उहा फोल्डिंग हूंदी आहे उहे इन फोल्डिंग्स जेके आहिनि उनखे असां किस्टा चवंदा आहियूं ठीकु ऐं उनजे किस्टा जे अंदरि जेको फ्लूइड फिल्ड हूंदो आहे उनखे असां मैट्रिक्स चवंदा आहियूं हाणे तव्हां डायग्राम जे अंदरि ॾिसी सघो था पिया त हिकिड़ा असांजा प्रोटीन सेंथेसिस जेके राइबोसोम्स मौजूदु हूंदा आहिनि ऐं मैट्रिक्स जेको आहे जो फ्लूइड मौजूदु आहे स्पेस मौजूदु आहे उनखे असां मैट्रिक्स चऊं था पिया ऐं उन सां गॾोगॾु जेका उनजी जेका इनफोल्डिंग्स जेका आहे उन इनफोल्डिंग्स खे जेका ॿाहिरियों असां ॾिसूं था पिया त इहे शेप आहे हिनखे असां क्रिस्टा चऊं था पिया ऐं उन सां गॾोगॾु हिन में इनर ऐं आउटर जेके आहिनि उहे डबल मेम्ब्रेन बि मौजूदु आहे ऐं इन सां गॾोगॾु जेके असांजा हिन में वेसिकल्स बि मौजूदु हूंदा आहिनि इनजे माइटोकॉन्ड्रियन जे अंदरि असां इनखे पावर हाउस ऑफ द सेल बि छॾींदा आहियूं छाकाणि इनजे अंदरि काफ़ी एंजाइम्स मौजूदु हूंदा आहिनि जीअं हिकु मेन एंजाइम्स असां एटीपेस चवंदा आहियूं जेको एटीपेस असांजो ATP खे एक्ट करे ADP में कन्वर्ट कंदो आहे ऐं जॾहिं ATP जेको आहे ADP में कन्वर्ट थिए थो पियो तॾहिं माना हिकु फास्फेट मालिक्यूल टुटे थो पियो ऐं जॾहिं हिकु फास्फेट मालिक्यूल्स टुटे थो पियो ग्लूकोज जो मालिक्यूल्स या फास्फेट मालिक्यूल्स ब्रेक डाउन थिए थो पियो त उहे असांखे 2827 किलो जूल ऑफ एनर्जी प्रोवाइड कंदो आहे त इन जे लाइ असां एज़ प्रोड्यूसर्स ऑफ द एनर्जी छाकाणि इहो सेल जे अंदरि एनर्जी प्रोवाइड करे थो पियो या प्रोड्यूस करे थो पियो इनखे असां पावर हाउस ऑफ द सेल बि चवंदा आहियूं ऐं इन सां गॾोगॾु जेको माइटोकॉन्ड्रिया जो तइदादु आहे उहो उनजी एक्टिविटी ते डिपेंड करे थो पियो छाकाणि त असां एयर लेब सेल्स जे अंदरि जेके आहिनि उहे तक़रीबन जेके आहिनि 50 मौजूदु हूंदा आहिनि ऐं असांजे हार्ट मसल्स जेके सेल हूंदा आहिनि उनजे अंदरि उन सेल जे अंदरि तक़रीबन 350 जेके आहिनि उहे माइटोकॉन्ड्रियन मौजूदु हूंदा आहिनि त इन हवाले सां इनजी जेकॾहिं फॉर्मेशन जी ॻाल्हि कयूं इहो बि असांजो लिपिड ऐं प्रोटीन जेको आहे उहो ठहियलु हूंदो आहे ऐं उन सां गॾोगॾु असांखे सरप्राइज़िंगली हिकिड़ी ॿी इंफॉर्मेशन्स बि ॿुधाईंदा हलूं त माइटोकॉन्ड्रिया जेको आहे उहो सिर्फ़ु असांखे मदर मां जेको आहे उहो ट्रांसफर थींदो आहे त जेको स्पम हूंदो आहे फादर जो उन स्पम जे अंदरि माइटोकॉन्ड्रिया उहो पास न थी सघंदो आहे सिर्फ़ु जेको एग आहे उनखे जेको आहे माइटोकॉन्ड्रिया मौजूदु हूंदो आहे इन जे करे असां जेकॾहिं पंहिंजे बॉडी जे अंदरि जेकॾहिं सेक्स सेल जी असां ट्रेस कयूं त असां पंहिंजो ग्रांड मदर्स टू जेके आहिनि असांजो एल्डर ग्रांड मदर्स आहिनि उन्हनि जी इंफॉर्मेशन बि पाण में असां जेको आहे छा करे सघूं था पिया कलेक्ट करे सघूं था पिया उन्हनि जे बारे में जेको आहे असां ऑब्ज़र्वेशन करे सघूं था पिया त कहिड़ियूं असांखे इंफॉर्मेशन जेके आहिनि उहे असांखे असांजी नानियुनि मां असांखे प्रोवाइड थियूं आहिनि छाकाणि त असांखे जेको माइटोकॉन्ड्रिया उहो पास थियो आहे उहो सिर्फ़ु असांखे छामो थियो आहे असांजी मदर मां सिर्फ़ु एग मां थियो आहे छाकाणि त स्पम उनखे पास न करे सघंदो आहे ऐं उन सां गॾु माइटोकॉन्ड्रिया खे पंहिंजो जेको आहे DNA मौजूदु हूंदो आहे ऐं इन जे करे काफ़ी जेके प्रोटीन्स आहिनि जेके रिक्वायर्ड हूंदा आहिनि विदिन दी सेल उहो प्रोटीन्स बि माइटोकॉन्ड्रिया जेको आहे उहो ख़ुदि मैन्युफैक्चर कंदो आहे उनखां बाद में लास्ट जेको आहे असांजो प्लास्टिड्स
सब प्लास्टिड्स जेके आहिनि उहे बेसिकली असांजे हायर प्लांट्स जे अंदरि जेके उन जा सेल हूंदा आहिनि उनमें मौजूदु हूंदा आहिनि ऐं उहे ऑर्गेनेल्स जेके आहिनि उनमें डिफरेंट टाइप ऑफ पिगमेंट चइबो आहे कलर खे मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा उनमें कलर मौजूदु हूंदा आहिनि जनरली जेके आहिनि उहे 3 टाइप ऑफ द पिगमेंट या कलर मौजूदु हूंदा आहिनि हिकिड़ो हूंदो आहे क्लोरोप्लास्ट ॿियो हूंदो आहे क्रोमोप्लास्ट ऐं टियों हूंदो आहे ल्यूकोप्लास्ट क्लोरोप्लास्ट जेको आहे उहो असांजो हिकिड़ो मेजर कंपोनेंट ऑफ द प्लास्टिड्स आहे त इन जे अंदरि ग्रीन पिगमेंट असां ॾिसूं था पिया त ॿूटनि जे अंदरि काफ़ी जेको पार्ट हूंदो आहे उहो ग्रीन पिगमेंट छाकाणि त फोटोसिंथेसिस बि उते थींदी आहे ऐं काफ़ी जेको पार्ट हूंदो आहे उहो छा हूंदो आहे ग्रीन हूंदो आहे उहो ग्रीन जेको आहे कलर असांजे लीव्स खे या ॿियनि पार्ट ऑफ द प्लांट खे जेको आहे केरु प्रोवाइड करे थो पियो क्लोरोप्लास्ट ऐं उन सां गॾोगॾु उहो असांजो फोटोसिंथेसिस में हेल्प करे थो पियो जंहिंजे करे उहो कार्बोहाइड्रेट बि सिंथेसाइज़ कंदो आहे ऐं उन सां गॾोगॾु इन क्लोरोप्लास्ट जे अंदरि पंहिंजा DNA ऐं RNA मौजूदु हूंदा आहिनि त उन हवाले सां उहे जेके आहिनि पंहिंजा मुख़्तलिफ़ जेके आहिनि स्ट्रक्चरल कंपोनेंट्स विद इन दी सेल जेके आहिनि काफ़ी जेके स्ट्रक्चरल कंपोनेंट्स जी रिक्वायर्ड हूंदी आहे उहा क्लोरोप्लास्ट पंहिंजो पाण ई मैन्युफैक्चर करे छॾींदो आहे छाकाणि त उनखे पंहिंजा DNA ऐं RNA मौजूदु हूंदा आहिनि ऐं कार्बोहाइड्रेट्स बि मैन्युफैक्चर करे थो पियो त उन सां गॾोगॾु काफ़ी ॿियूं स्ट्रक्चरल कंपोनेंट्स बि सेल जे अंदरि प्रोवाइड या प्रोड्यूस कंदो आहे ॿियो नंबर क्रोमोप्लास्ट जेके आहिनि उहो कलर्ड जेके पिगमेंट आहिनि अदर देन ग्रीन माना ॿिया जेके बि कलरफुल कलर्स आहिनि उहे असांजे प्लांट जे अंदरि जे मिसाल फ्रूट फ्लावर पिटल्स या ॿिया जेके कलर्ड पार्ट हूंदा आहिनि असांजे प्लांट जा त उहे असांखे प्लांट जे अंदरि क्रोमोप्लास्ट जेको आहे उनखे प्रोवाइड कंदो आहे नंबर लास्ट जेको ल्यूकोप्लास्ट आहे इहो वाइट या कलरलेस जेको पिगमेंट हूंदो आहे इहो जनरली असांजा अंडरग्राउंड जेके पार्ट हूंदा आहिनि उते मौजूदु हूंदो आहे जनरली अंडरग्राउंड जेके पार्ट जीअं रूट्स थियूं उते मौजूदु हूंदा ऐं इन सां गॾोगॾु हीअ त कलरलेस हूंदो आहे मेन फंक्शन इन जो हूंदो आहे प्लांट सेल जे अंदरि जेको आहे उहो फूड खे स्टोर करणु सो इट्स इनफ फॉर टुडे एंड वी विल मीट इंशाल्लाह इन नेक्स्ट लेक्चर अल्लाह हाफिज़